नमस्कार भैया, आपके छोट बेटा बहुत अच्छा सॉन्ग लेके आइल बा। पति पत्नी के मैटर बा। पति कमाए जात हवे, उनका पत्नी कौना भाव में उनसे का कहत है, सुनी। कि छोड़ के हमके नौकरी करेला, कितना रुपया तू पावेला। का भाव बा? छोड़ के हमके नौकरी करेला, कितना रुपया तू पावेला। सुनी का भाव बा? ए राजा जी, ए सैया जी, याद बहुत तू आवेला, याद बहुत तू आवेला। अगर अच्छा लगे तो एक लाइक करिएगा भैया, है ना। पसीना बहा रहे हैं। नमस्कार, प्रणाम।